प्रदेश म 10 बछर बाद फेर होही ग्लोबल इन्वेस्टर्स मीट के आयोजन। 2020 म होवइया मीट के औपचारिक ऐलान करत हुए सीएम भूपेश बघेल वेबसाइट के करिस लॉन्चिंग। राजधानी के गोलबाजार थाना क्षेत्र म होइस दर्दनाक सड़क हादसा। दारू के नशा म तेज रफ्तार कार चलात युवक ह शारदा चौक कना बाइक सवार ल मारिस टक्कर। बाइक म सवार एक युवक के होइस मौत। उहें घटना के बाद मौका म मौजूद भीड़ ह कार चालक के जम के करिस पिटाई। ईस्ट कोस्ट रेलवे के वाल्टेयर रेल मंडल के नवा डीआरएम अनूप कुमार सतपथी किरंदुल अउ बचेली के करिस दौरा। लदान बढ़ाए ल लेके एनएमडीसी के अधिकारी मन ले करिस चर्चा। लदान के दौरान अवइया समस्या ल जानिस अउ ओला जल्दी दूर करे के अधिकारी मन ल दिहिस निर्देश। बिलासपुर के 6 महीना के अयांश ल मिलही नवा जिनगी। अयांश ल नोवार्टिस कंपनी कति ले मुफ्त म 16 करोड़ रुपया के मिलही क्रांतिकारी जीन थेरेपी। लॉटरी सिस्टम म अयांश के नाम आइस आघू। दुर्लभ बीमारी स्पाइनल मस्कुलर एट्रॉफी ले ग्रसित अयांश के बेंगलुरु के अस्पताल म होही इलाज। बलौदाबाजार जिला ले फेर आघू आइस शराब दुकान म ओवर रेटिंग के मामला। अर्जुनी शराब दुकान के सुपरवाइजर ऊपर लोगन लगाइस ओवर रेट म शराब बेचे के आरोप। अब रायपुर शहर के कानूनी व्यवस्था के पालन बर महिला गश्ती दल घलो संभालही कमान। महिला टीम मन घलो पुलिस स्क्वाड के समान घटनास्थल म पहुंच के संभालही कमान। बिलासपुर म अपन प्रेमी संग मिल के पत्नी ह अपन पति ल उतारिस मौत के घाट। सामान्य मौत बता के करइया रहिन अंतिम संस्कार। पुलिस के कार्रवाई के बाद मामला के होइस खुलासा। दोनों आरोपी होइन गिरफ्तार। दुर्ग भिलाई के 17 स्पा सेंटर मन म पुलिस दिहिस दबिश। कहूं सैलून के आड़ म चलाए जात रहिस स्पा सेंटर, त कहूं बाहिर ले दरवाजा बंद करके करे जात रहिस मसाज। अउ महासमुंद के वन परिक्षेत्र पिथौरा अंतर्गत लारीपुर के जंगल म दू व्यक्ति ह जंगली सुअर के करिस शिकार। वन विभाग के टीम आरोपी खेमराज बरिहा के घर दबिश देके आरोपी कना ले शिकार म उपयोग करे वाला सामान अउ सुअर के मांस के संग आरोपी ल करिस गिरफ्तार। उहें एक व्यक्ति मदर रावत हे फरार। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ, छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।